नमस्ते प्रणाम। फिर से रउआ सबके स्वागत बा हमरा देश की सच्चाई तक न्यूज़ में। और रउआ सबके पता बा कि हर एक अपडेट भोजपुरी या हिंदी से रिलेटेड रउआ सबके बीच लेके आवत रहे। तो रउआ सबके बता दी कि आज एगो गाना भोजपुरी में रिलीज भइल बा। आज बात हुई भोजपुरी में, काहे कि मारल गईली बेटी बहुत ज़बरदस्त गाना बा। गाना सुन के पूरा दिल दहल गइल बा। उहे अपन पवन सिंह के साथ काम करे वाला पुदीना स्टार रवि पंडित जी के एगो वीडियो बहुत खतरनाक रिलीज भइल बा। जी हाँ, मारल गईली बेटी अरविंद तिवारी जी गाना के गौले बनी और वीडियो में काम कैले बने रवि पंडित जी। जी हाँ, बहुत ज़बरदस्त वीडियो बनावल गइल बा, बहुत ज़बरदस्त तरीका से शूट कल गइल बा। मारल गईली बेटी दहेजवा के लोभ में या दहेजवा के कारण बहुत अच्छा लागल गाना सुन के, और वीडियो भी देख के बहुत दिल दहला दिलक। अगर वह सब वीडियो नहीं देख ले तो पुदीना इंटरटेनमेंट पे जाएं और वीडियो के देखी मारल गईली बेटी, काहे कि बहुत ही ज़बरदस्त गाना बा और वीडियो भी बहुत खतरनाक शूट कल गइल बा और बहुत अलग लेवल से वीडियो बनावल गइल बा। काहे कि वीडियो देख के कुछ अलग ही अंदर से फील हुई। तो समाज के प्रति के गाना बा और देश के माटी और बिहार एगो माटी के गाना बा और दहेज के कारण के ऊपर गाना बा और एगो बाप बेटी और एगो भाई बहन के का रिश्ता होला ओकरा के ओमे दर्शावल बा और बहुत ही बढ़िया गाना बा। और बाप बेटी के रिश्ता के बहुत अच्छा तरीका से ओमे दर्शावल गइल बा। तो वह सब सुनी उ गाना के और ढेर सारा प्यार आशीर्वाद देव। अगर वह सब ऐसा गाना ना सुनम तो बनावी वाला के भी मनोबल कि टूट जाई। तो वह सब गाना के सुनी। अगर जे भी नहीं के सुन ले ओकरा पास एक दूसरे के दोस्त के पास शेयर करी और गाना के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और गाना के ज़्यादा से ज़्यादा वह सब सुनी, ताकि गाना के प्यार मिलो और आशीर्वाद मिलो, कि ताकि गाना बहुत बड़ा भोजपुरी के ब्लॉकबस्टर बनो, ताकि अश्लीलता इस सब में के विरोध भी रही और गाना ऐसा वह सब सुनम तक कलाकार के भी मनोबल बढ़ी। तो गाना एक से एक आवत रही। तो गाना बहुत अच्छा लागल हमरा सुन के। तो वह सब भी सुनी पुदीना इंटरटेनमेंट से मारल गईली बेटी अरविंद तिवारी जी के। अगर सुनी और प्यार आशीर्वाद ऐसे ही बनौले रही और हमारे देश की सच्चाई तक चैनल के सब्सक्राइब नहीं कर ले तो सब्सक्राइब करो और बेल आइकन जरूर दबाई, ताकि हर एक नोटिफिकेशन वह सबके पास पहुँचे। और हमारे वीडियो लास्ट तक देखते हैं तो लाइक करके जरूर जाए और वीडियो के हमरा भी शेयर जरूर करें। प्रणाम।